बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम एंड अ वेरी गुड मॉर्निंग। नई सुबह, नई उम्मीदें और बहुत सारे नए ख्वाबों के साथ जी उठा पाकिस्तान। मैं हूँ आपकी दोस्त और आपकी होस्ट सना अमजद। उम्मीद करती हूँ कि आप सब खैरियत से होंगे। महदूद रहिए, महफूज रहिए, बहुत ज़रूरी है। एंड आप सोच रहे होंगे कि ये सना आज कहाँ है। आज मैं एक बहुत ही खूबसूरत सी लोकेशन पे मौजूद हूँ, क्योंकि कराची का मौसम बड़ा तब्दील हो रहा है, तो हमने सोचा क्यों ना लोगों को दिखाया जाए कि जी कराची में भी बहुत खूबसूरत जगह मौजूद हैं जहाँ पर अभी भी लोग जो है वो ग्रीनरी प्रेफर करते हैं, और ये बड़ी इम्पॉर्टेंट भी है। सो आज मैं आपको सेट से बाहर लेकर आई हूँ। एक लोकेशन पे हम मौजूद हैं जहाँ पर एक बहुत ही बेहतरीन, बहुत ही अच्छा प्रोग्राम इंशाल्लाह आपको देखने को मिलेगा, जो इंशाल्लाह भी कुछ ही देर में मैं अपने मेहमानों से भी आपकी मुलाकात करवाऊँगी। कहना आप लोगों से सिर्फ मैं ये चाहती हूँ कि इस प्लेटफॉर्म के ज़रिए हमेशा हर शो में यकीन करें मेरी और मेरी टीम की कोशिश होती है कि कुछ ना कुछ मस्बत जो आपकी ज़िंदगी में हो या इसके अलावा जो मेरे मुल्क के लिए बेहतर हो सके, वो हम अपने कंटेंट का हिस्सा बनाएं। आज के मेरे शो का जो कंटेंट है उसमें एक ऐसा इंस्टीट्यूट जिसका नाम है सिंध इस्लामिक रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस। इसके नाम से ही आपको आइडिया हो गया होगा कि ये साइंसेस मतलब आज की जो जिद्दत है उसको और इस्लाम, इन दोनों हवालों को एक साथ लेकर जो है वो एक प्लेटफॉर्म मुहैया कर रहा है स्टूडेंट्स को। ये एक ऐसी ऑर्गेनाइजेशन है, एक ऐसा इंस्टीट्यूट है जो मदरसे के इसके अलावा जो डिफरेंट एजुकेशन सिस्टम हैं, उनके जो इंस्टीट्यूट हैं, वहाँ के स्टूडेंट्स को अपने प्लेटफॉर्म पर जमा करते हैं। कुछ दिनों उनको साथ रख के उनको ट्रेनिंग देते हैं ताकि वो एक दूसरे से जो है वो कंफर्टेबल हो सकें, और उसके बाद वो डिफरेंट क्रिएटिव आइडियाज़ के साथ इस सोसाइटी की बेहतरी के लिए कुछ प्लान्स बनाते हैं, और फिर उस पर वो अपने अपने हिसाब से, अपनी अपनी सोच के हिसाब से अपनी लोकेलिटी में जाकर उस पर अमल करते हैं। तो मुझे लगा कि ये बहुत अच्छी चीज़ है, इससे प्रमोट होना चाहिए, इस पर बात होनी चाहिए। तो आज हमारे साथ वो स्टूडेंट्स मौजूद होंगे जिनमें से कुछ स्टूडेंट्स ऐसे हैं जिनका ताल्लुक़ मदरसे से है, कुछ ऐसे हैं जिनका ताल्लुक़ जो है वो एजुकेशन डिफरेंट सिस्टम से है। बदकिस्मती हमारी ये है पाकिस्तान में, अल्हम्दुलिल्लाह ये मुस्लिम कंट्री है, कि हमारे स्कूलों में एक तो डिफरेंट तालीमी निज़ाम है। कहीं पर आपको ओ लेवल्स मिलेगा, कहीं पर आपको मैट्रिकुलेशन मिलेगा, गली मोहल्लों में स्कूल खुले में हैं, एक मदरसा सिस्टम है, जिसकी वजह से हो क्या रहा है कि जो हमारी जनरेशन है, जो हमारी आने वाली नस्ल है, वो जो है वो डिफरेंट माइंडसेट के साथ जो है वो आगे बढ़ रही है। अगर आप उनको एक जगह पर बिठा दें तो वो आपस में एक दूसरे से कन्वर्सेशन तक नहीं कर पा रहे होते, इतना सोच का जो है वो फ़र्क आ गया है। तो मैं यहाँ रिक्वेस्ट भी करूँगी अपनी गवर्नमेंट से कि एक हंगामी सूरत हाल होनी चाहिए जिस पर काम किया जाए और पाकिस्तान में एक तालीमी निज़ाम राइज किया जाए, ताकि हमारे आने वाली नस्ल जो है वो एक सेम माइंडसेट के साथ और क्रिएटिव चीज़ों के आइडियाज़ के साथ जो है वो आगे बढ़ सके। सो इसी हवाले से आज आप प्रोग्राम में कुछ डिस्कशन भी देखेंगे एंड अपना फीडबैक भी मेरे साथ आप ज़रूर शेयर कीजिएगा। एक ब्रेक लेंगे और ब्रेक के बाद इंशाल्लाह सिंध इस्लामिक रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस के स्टूडेंट्स हमारे साथ मौजूद होंगे और डिस्कशन होगी पाकिस्तान में तालीमी दोहरा निज़ाम और उसकी वजह से सोचों पर उसका असर। मिलते हैं एक ब्रेक के बाद। जी उठा पाकिस्तान। वेलकम बैक। जी उठा पाकिस्तान में आपको एक बार फिर से खुशामदीद कहते हैं। और कराची का मौसम सुहाना है, गर्मी है, बारिश है, बड़ा ही अनप्रिडिक्टेबल सा मौसम है हमारे इस शहर का, जैसे हमारे लोगों के मिजाज हैं। सो मेरे साथ जो मेहमान मौजूद हैं, सबसे पहले तो मैं इस्लामिक रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस का बहुत शुक्रिया अदा करूँगी जिन्होंने हमें मौका दिया कि हम इनके स्टूडेंट्स के साथ इस हवाले से बात कर सकें। हमारे साथ मौजूद हैं मोहम्मद बशारत, इनका ताल्लुक़ है यूनिवर्सिटी ऑफ कराची से। अस्सलाम वालेकुम, थैंक यू सो मच फॉर कमिंग। एंड हमारे साथ हैं मोहम्मद शाहिद और इनका ताल्लुक़ है जामिया हामिदिया रिजविया से। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप, खैरियत से हैं?
वेलकम टू जी उठा पाकिस्तान। मुस्कुराइए ज़रा, मॉर्निंग सुबह सुबह का टाइम है। एंड हमारे साथ हैं कराची यूनिवर्सिटी से वासिफ अंसारी। अस्सलाम वालेकुम एंड वेरी गुड मॉर्निंग। थैंक यू। हाउ आर यू वासिफ? अल्हम्दुलिल्लाह गुड। एंड हमारे साथ हैं एहसान इलाही ज़हीर। गलत नाम तो नहीं लिया ना मैंने? सही लिया ना? सही Okay. लिया। अबू बकर इस्लामिक यूनिवर्सिटी से। अस्सलाम वालेकुम एंड वेरी गुड मॉर्निंग। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं आप? खैरियत से हैं? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह के- अच्छा जी, मुझे पता चला है कि आप लोगों ने सबने मिलकर 3 दिन ड्रीम वर्ल्ड में, जो एक बड़ी ही खूबसूरत सी जगह है, आज भी हम जहाँ मौजूद हैं बहुत ही अच्छी लोकेशन है ये भी, वहाँ पर आप लोगों ने मिलकर जो है वो एक ट्रेनिंग ली है, ठीक है? सो ये कोई मिलिट्री ट्रेनिंग तो नहीं थी, लेकिन जब ज़हनी ट्रेनिंग होती है तो वो मिलिट्री ट्रेनिंग से ज़्यादा मजबूत किरदार अदा करती है। वैसे सलाम है हमारे फ़ौजी भाइयों को भी। सो स्टार्टिंग फ्रॉम यू, एक्सपीरियंस कैसा रहा? एक्सपीरियंस वाज गुड। पहले तो बहुत शुक्रिया, इंडीड इट्स अ प्लेजर एंड ऑनर फॉर मी टू बी हियर ऑन योर शो। वेलकम। और अगर ट्रेनिंग की बात कर ली जाए तो IRISS का बहुत शुक्रगुजार कि उन्होंने तलबा, जो यूनिवर्सिटी के तलबा हैं, उनको जो है वो मदारिस के तलबा के साथ मिलकर एक तरबियती ट्रेनिंग या एक ऐसी मश्क का मौका दिया जिसके अंदर हमने जो है वो एक हमारा माइंडसेट है या एक फिनोमेना ये है कि मदारिस और यूनिवर्सिटी के स्टूडेंट के दरमियान एक इख्तिलाफ पाया जाता है। उन दोनों लोगों को, दोनों मकाते पे फ़िक्र के दोनों ग्रुप ऑफ स्टूडेंट्स को हमने साथ मिलाया और हमने मौका दिया कि वो आके एक साथ तरबियत हासिल कर सके। जब एक जगह बैठकर हम दो माइंडसेट के लोग काम करेंगे तो हम एक दूसरे को जानने का मौका मिलेगा। और मैं समझता हूँ हम सब ने ट्रेनिंग के बाद ये देखा कि हमारे जो थॉट्स थे एक दूसरे के बारे में वो बहुत चेंज हुए। चेंज हो गए, राइट। अच्छा शाहिद, आपसे पूछूंगी मैं, जिस तरह इन्होंने कहा कि मुख्तलिफ माइंड सेट से इंसान आता है, फिर उसके बाद जब आप भी वहाँ पर गए, आप इनसे मिले, तो शुरू में थोड़ा सा लगता है कि पता नहीं मेरी बात हो सकेगी या नहीं, तो कैसे एक्सपीरियंस कैसा रहा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी बिल्कुल, जिस तरह वासिफ भाई ने फरमाया, जब हमें बताया गया कि IRISS की तरफ से आपको ड्रीम वर्ल्ड में बुलाया गया है, तो हमारे जहन में भी यही सवाल थे कि हम जब वहाँ पे जाएंगे एक नया माहौल होगा, क्योंकि हम मदारिस में ही रहते हैं और इसके अलावा जो है दुनियावी लोग हैं उनसे ज़्यादा हमारा रहन सहन नहीं अच्छा, होता। मतलब आप एज अ हॉस्टल जैसे होता है, इसी तरह मदरसे में आप हॉस्टल, आपका रहना वही है, बस आप छुट्टियों पे अपने घर जाते हैं? बिल्कुल इसी तरह। ओके, कितने अर्से से आप यहाँ पे रह रहे हैं? जी, कराची जामिया हमदिया रिजविया में मुझे 5वां साल चल रहा है। अच्छा, तो ये आपके लिए इट्स ऑल टुगेदर अ डिफरेंट एक्सपीरियंस। हाँ, बिल्कुल। ओके, सो कैसा रहा, कितना चेंज आपने फील किया? बहुत माशाल्लाह से बहुत ज़्यादा चेंज महसूस किया। और इसके अलावा जब यूनिवर्सिटी के तलबा के साथ हमारी मुलाकात हुई तो जिस तरह के हमारे जहन में सवालात थे, जब उनसे मिले तो मिलने के बाद तमाम सवालात जो हैं वो ख़त्म हो गए। और क्या सवाल थे ऐसे बाय द वे? इख्तिलाफ थे जो भाई जो यूनिवर्सिटी के तलबा होते हैं वो मदारस के तलबा के साथ अच्छा सलूक नहीं करते। ओके, इस तरह के हमारे जहन में भी सवालात होते थे, क्या पता वो किस तरह के लोग हैं और किस तरह रहते हैं, किस तरह बातें करते हैं। और जब हम वहाँ पे गए तो हम मिले उनसे, तो माशाल्लाह बहुत अच्छा लगा हमें। अच्छा, तो मतलब यू आर सेटिस्फाइड नाउ ना? अच्छा, यही क्वेश्चन मैं अगर आपसे पूछूं बशारत के, देखिए कुछ चीज़ें होती हैं जो हमने खुद नहीं देखी होती, एक्सपीरियंस नहीं की होती, बट हमने सुना हुआ होता है। तो वो सुन के कहते हैं ना, जो सुनते हैं आप, देखते हैं, वो फिर आपके जहनों पर असर छोड़ती है। और हम जिस तबके में रहते हैं वहाँ पर बहुत सारे टैबू सेट कर दिए गए हैं जिनको तोड़ना बहुत ज़रूरी है, और IRSS ने इसको बहुत अच्छे से तोड़ा है। तो पहले तो मैं इस पे सब मिलकर हम क्लैप करते हैं कि उन्होंने इस टैबू को तोड़ने की कोशिश की है। तो अब अमली तौर पर अब आप लोग सब साथ बैठे हो, व्हाट डू यू फील, क्या चेंज महसूस कर रहे हो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो बहुत बड़ा एक तासुर हमारे माशरे में पाया जाता था, वो ये कि कुछ वक्त पहले की अगर मैं बात करूं तो मदारिस के तालिब इल्मों को एक तासुर पैदा किया गया था कि ये नाउज़ुबिल्लाह ये दहशतगर्द हैं, या कुछ ऐसा तासुर हमारे माशरे में था। हमारे पेरेंट्स हमें रोकते थे कि आप ज़्यादा इंटरेक्शन इनसे ना करें, आपको कहीं दहशतगर्द ना बना दिया जाए। मेरे अपने घर की पर्सनल एक्सपीरियंस है जो मैं शेयर कर रहा हूँ। अच्छा। लेकिन जब मैं मदारिस के स्टूडेंट्स के साथ 3 दिन रहा, मैंने ये चीज़ बिल्कुल भी ज़रा भी कहीं नहीं देखी कि ये तो सिर्फ एक माइंडसेट बना दिया गया था जो कि माशरे में गलत था। और इस चीज़ को मैंने जाके वहाँ देखा, अपने साथ एक्सपीरियंस किया कि मैं अगर यूनिवर्सिटी से बिलोंग करता हूँ तो जो बंदा मदरसे से बिलोंग करता है वो मुझसे ज़्यादा इल्म में महारत रखता है, उसका अदब मुझसे ज़्यादा है। अगर मैं कहीं बैठने लगा
تو جگہ نہیں ہوئی تو مدرسے کے اسٹوڈنٹ کھڑا ہو گیا, مجھے جگہ دے دی. ایون آپ یونیورسٹی میں جائیں تو یہ رجحان آپ کو بہت کم ملے گا. اساتذہ کا ادب, بڑوں کے ساتھ کس طرح بات کرنا, اپنے ساتھی کو کس طرح دیکھنا, اپنے برابر والے کی خیال کرنا, تو یہ سب چیزیں جب ہم نے ایکسپیرینس کی تو ہمیں بہت اچھا لگا, بہت اچھا ایکسپیرینس رہا. اینڈ یو نو کہ اب آپ مارکیٹنگ کرو گے, جب آپ اور لوگوں سے ملو گے اور آپ بتاؤ گے, اینڈ یو نو اللہ کا شکر ہے الحمدللہ ہم نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے امتی ہیں, اور جس دین کے ہم ماننے والے ہیں وہ تو یہ کہتا ہے کہ راستے کا پتھر ہٹا دو, اس پہ بھی تمہیں ثواب ملے گا. نیکی کی نیت کر لو, تمہیں ثواب مل جائے گا, لکھ دیا گیا. غلطی یا اللہ نہ کرے کبھی آپ کوئی غلط کام کرنے کا سوچتے ہیں, جب تک آپ اس کو عملی طور پر نہ کر دیں وہ آپ کے نامہ اعمال میں لکھا نہیں جاتا. لیکن نیکی کی آپ بس نیت کرتے ہیں تو وہ لکھ دی جاتی ہے. ہم اتنے پیارے دین کے ماننے والے ہیں, بٹ فرق یہیں پر آتا ہے. میں بھی, یہ ہمارا ینگ اسٹوڈنٹ جو بیٹھا ہوا ہے, میں اس سے یہ جانوں گی کہ یہ بتاؤ کہ اوور آل ایک ایکسپیرینس کہ ہمارے یہاں یہ بھی بڑا پرابلم ہے کہ شلوار قمیض والا کوٹ پینٹ والے سے بات کرتے ہوئے گھبراتا ہے, کوٹ پینٹ والا کہتا ہے کہ میں اس سے بات کروں گا, تو یو نو اولڈ اسکول اور یہ وہ اس طرح کی بہت سارے لفظ جو ہمیں ہرٹ بھی کرتے ہیں. تو کیا ایسی سوچ تھی ان لوگوں کو جوائن کرنے سے پہلے احسان آپ کی؟ جی, نحمد و نصلی علی رسول الکریم, اما بعد. سب سے پہلے میں IRISS اور ان کی ٹیم کا شکر گزار ہوں جو انہوں نے ہمیں جی اٹھا پاکستان میں آنے کا موقع دیا. اور جیسے کہ آپ نے سوال کیا تو اس میں کچھ چند مسکنسیپشن سے میرے کیا میں سننا چاہوں گی. مثلاً جیسے یونیورسٹی کے جو اسٹوڈنٹس ہوتے ہیں تو ان میں ایک طرح کا کچھ ایٹیٹیوڈ وغیرہ ہوتا ہے, یا تھوڑا وہ مدرسے کے جو اسٹوڈنٹس ہوتے ہیں یا اسلامک اکیڈمی کے اسٹوڈنٹ, تو انہیں وہ ایک چھوٹے طبقے کا لوگ سمجھتے ہیں اور کم ان کی ویلیو کم سمجھتے ہیں. اوکے. اور لیکن جب IRISS نے ہمیں موقع دیا 3 دن کی ورکشاپ میں, تو اس کے بعد جو میرے مسکنسیپشن تھے وہ دور ہوئے, بلکہ ہمیں صرف یونیورسٹی کے نہیں بلکہ ادھر مختلف مذاہب کے طلباء, مختلف مسالک کے اور مختلف زبان بولنے والے طلباء بھی تھے. تو جس سے جو ہم نے ایک دوسرے کو سمجھا, پرکھا, اور جو ہماری جو غلط فہمیاں تھیں وہ دور ہوئی, اور بلکہ ہمیں ان کے بارے میں اچھی طرح سے پتہ لگا کہ یہ بھی ہم یہ بلکہ کچھ معاملات میں ہم غلط ہیں اور کچھ معاملات میں یہ صحیح ہیں, اور ضروری نہیں جو بات ہم کر رہے ہیں وہ 110% صحیح ہو, بلکہ ہماری باتوں میں کبھی کبھی ایسا بھی ہوتا ہے کہ ضروری نہیں ہے کہ ہم غلط یا صحیح ہوں. اکثر ایسا ہوتا ہے کہ چیز کا رخ اس طرح سے دکھایا جا رہا ہوتا ہے کہ صرف لفظوں کا ہیر پھیر جو ہے وہ اس چیز کی کانسیپٹ کو چینج کر دیتا ہے. یہ ایک میسج آج بڑا امپورٹنٹ ہے جو اس پلیٹ فارم سے جانا چاہیے کہ وہ قومیں ہمیشہ جو ہے وہ ترقی کی راہ پر رہتی ہیں. ہم ترقی یافتہ نہیں, ابھی ترقی پذیر ممالک میں سے ہیں. اگر ہمیں جہاں پر ہمارے ملک میں اور بہت زیادہ مسائل صحت کے ہمیں درپیش ہیں, وہیں سب سے زیادہ امپورٹنٹ یہ ہے کہ اگر ہم چاہتے ہیں کہ ہماری آنے والی جنریشن ایک اوپن ہارٹڈ اور ایک کھلے ذہن سوچ کے ساتھ آگے بڑھیں اور ترقی کریں, تو ہمیں ایک تعلیمی نظام رائج کرنا ہوگا ہر صورت. اور یہ حکومت کی ذمہ داری ہے جہاں پر آپ کو تربیت بھی ملے, جہاں آپ کو انگریزی تعلیم بھی ملے, جہاں آپ کو مذہبی تعلیم بھی ملے, کیونکہ دین کے بغیر بھی ایک مسلمان نامکمل ہے. اور اگر ہم دنیا نہیں جانیں گے تو پھر اللہ نے کہا ہے نا کہ ایکسپلور کرو, اقرا پڑھو, چاہے تمہیں چین کیوں نہ جانا پڑے. اب تو ہم جہاز میں چلے جاتے ہیں, اس ٹائم پر شاید پیدل جانا پڑتا ہے, اس لیے یہ مثال تھی. سو اب جب آپ لوگ مل گئے ہو اور ماشاء اللہ سے بات کرنے سے بھی اندازہ ہو رہا ہے کہ بہت زیادہ انڈرسٹینڈنگ ڈیولپ ہو گئی ہے, تو کون سا پروجیکٹ ہے جس پر آپ لوگ کام کرو گے؟ دیکھیں ابھی جیسے آپ پہلے تو آپ کی جو آپ نے بات کری بہت ہی صحیح بات کری آپ نے, آئی اپریشیٹ. اور جیسے ٹیبو کی بات کری بشارت نے, اگر میں پروجیکٹس کی بات کر لوں تو جیسے ہی ہماری یہ ٹریننگ کا ختم ہوئی تو اس کے بعد کووڈ-19 کی وجہ سے پینڈیمک ہو گئی اور ہمارے جو پلانس تھے وہ سبسٹیوٹ ہو گئے. لیکن وی آر پلاننگ, اور اس کے ساتھ پینڈیمک میں اور کووڈ کی وجہ سے ہم ایک دوسرے سے مل نہیں سکتے, سوشل ڈسٹینسنگ کرنی پڑ رہی ہے, تو ہم نے اس کا بہت اچھا اور آسان حل نکالا. ٹیکنالوجی کا یوز کرا, ہم نے تقریباً تمام ہی معاملات پر جو ہم نے سیکھا دوسروں کو سکھانے کی کوشش کری, اور ہم نے تقریباً کوئی 10 سے زائد ہم نے جو ہے وہ سیشنز کرے, جس کے اندر ڈفرینٹ جو ہے وہ ہم نے لوگوں کو بھی بلایا, اور اس کے علاوہ ہم نے آپس میں بھی بات کری, مکالمہ کرا, کیونکہ علم کی جو ایکسچینج آف
نالج ہے وہ بہت امپورٹنٹ ہے. True. اور اس لیے ہم نے بات کری, اور ایسے معاملات جس پر ہم نے وہاں پر بات کی تھی ان کے اوپر بھی ہم نے پھر گفتگو کری, مکالمہ کیا, اور ہم نے جو ہے وہ علم میں اضافے کے باعث بنا وہ. رائٹ, یہ بڑی اچھی چیز ہے کہ بیکاز جس طرح انہوں نے کہا کہ کووڈ-19 کی وجہ سے بہت سارے معاملات ایسے ہیں, بہت ساری ایسی چیزیں ہیں جو سفر کر رہی ہیں, بٹ ٹیکنالوجی اس کا فائدہ اٹھاتے ہوئے انہوں نے ان سب چیزوں کو آگے بڑھایا ہے. سو یہاں پر ایک چھوٹا سا بریک لیتے ہیں, جب انشاءاللہ ہم بریک سے واپس آئیں گے کچھ چیزیں جو میرے ذہن میں ہیں جن کے آج جواب میں ان اسٹوڈنٹ سے چاہوں گی. سو دیکھتے رہیے جی اٹھا پاکستان, آپ سے ملتے ہیں ایک چھوٹے سے بریک کے بعد. ونس اگین ویلکم بیک. جی اٹھا پاکستان میں آپ کو ایک بار پھر سے خوش آمدید کہتے ہیں نا بھائی, گڈ مارننگ. آج سیٹ پہ نہیں بلکہ ایک بہت ہی خوبصورت سی ہم لوکیشن پہ موجود ہیں, اس گرینری پہ. اینڈ میں یہ کہوں گی کہ اپنے شہر کا خیال رکھیں, پلانٹس لگائیں, یہ بہت ضروری ہے ہمارے لیے, کیونکہ اس ماحول میں آپ بہت اچھا اور بہت بہتر محسوس کرتے ہیں. اور مجھے آج بہت اچھا لگ رہا ہے کیونکہ میں آج اسلامک ریسرچ انسٹیٹیوٹ آف سوشل سائنسز کے اسٹوڈنٹس کے ساتھ موجود ہوں. بیسکلی ایک ایسا ادارہ ہے جو تعلیمی, تحقیقی اور جو تربیتی سلسلہ ہے اس کو ایک ساتھ لے کر چلتا ہے, اور جو مختلف تعلیمی نظام پاکستان میں رائج ہیں, مدرسہ سسٹم ہے یا ڈفرینٹ ایجوکیشن سسٹم ہے, ان کے اسٹوڈنٹس کو یہ ایک پلیٹ فارم پر جمع کرتے ہیں اور ان کو پھر ڈفرینٹ پروجیکٹس دیتے ہیں تاکہ وہ اپنے اپنے ڈفرینٹ سوچ کے ساتھ معاشرے کے لیے کچھ بہتر کردار ادا کر سکیں. تو میں ایک بار پھر سے تمام اسٹوڈنٹس کو ویلکم کروں گی. اینڈ ابھی جس طرح بات ہوئی کہ ان کو 3 دن کی ٹریننگ دی گئی, یہ ٹریننگ لے چکے ہیں, آپس میں کچھ انڈرسٹینڈنگ ہو گئی ہے ماشاء اللہ سے. میں بشارت آپ سے پوچھنا چاہوں گی کہ اب جب ٹریننگ ہو گئی, آپ لوگوں نے ایک دوسرے کو جان لیا, کون کتنا کھانا کھاتا ہے, کون کتنی دیر سے اٹھتا ہے, کون کیا ہے, یہ پتہ چل چکا ہے 3 دن میں. اب یہ بتاؤ کہ جس کام کے لیے جمع ہوئے ہو, پروجیکٹ کیا ہے جس پہ کام کرنے جا رہے ہو؟ بیسیکلی ہم نے بہت سارے سوشل ایکشن پروجیکٹس ڈیسائیڈ کیے تھے. جیسے کہ میں نے جو پرسنلی اپنا سوشل ایکشن پروجیکٹ ڈیسائیڈ کیا تھا اپنی ٹیم کے ساتھ, جس میں مدارس اور یونیورسٹی دونوں کے طالب علم شامل تھے. ہم نے یہ ڈیسائیڈ کیا تھا کہ ہم مدارس اور اسکول اینڈ کالج اسٹوڈنٹس کی کریئر کاؤنسلنگ کریں گے. اس میں ہمارا زیادہ فوکس یہ تھا کہ ہم مدارس کے اسٹوڈنٹس کے لیے ایک الگ سے نشست اور رکھیں گے اس کریئر کاؤنسلنگ میں, کیونکہ ہمارے جو مدارس کے طالب علم ہیں انہیں شاید یہ ہی بات سمجھی جاتی ہے, وہ یہ سمجھتے ہیں کہ ہم اس تعلیم کے بعد صرف قاری یا مولوی یا مسجد میں امام ہی لگ سکتے ہیں. لیکن میں نے جو سوچ کی کریئر کاؤنسلنگ رکھی تھی وہ یہ کہ ہم صرف مسجد میں مولوی یا امام نہیں لگ سکتے, بلکہ آپ فائنینشیل ایڈوائزر کے طور پہ کام کر سکتے ہیں, آپ آرمی میں ایز اے ٹیچر اپلائی کر سکتے ہیں, آپ نیوی میں ٹیچر جا سکتے ہیں, آپ ڈفرینٹ کمپنیز میں اسلامک فائنینس آفیسر کام کر سکتے ہیں, آپ تکافل کمپنی میں جا سکتے ہیں. بہت ساری پلیٹ فارمز ہیں. حق ہے کہ آپ فائنینشلی اسٹرانگ ہوں اور ایک اچھی لائف سٹائل کو جئیں. تو بہت سارے پلیٹ فارمز ہیں جس کو مدارس کے اسٹوڈنٹس ایکسپلور کر سکتے ہیں. لیکن وجہ کیا ہے, آپ کریکولم ڈیولپر بن سکتے ہیں, آپ کتابیں لکھ سکتے ہیں, آپ اسٹوڈنٹس کے لیے کتابیں ڈیولپ کر سکتے ہیں جس میں اسلامی چیزیں بھی ہوں. اینڈ ون مور تھنگ کہ اسلام اور سائنس ان دونوں کی جب آپ ریسرچ پہ بات کرتے ہیں, آج اس پہ بڑا کام ہو رہا ہے کہ 1400 سال پہلے جو چیز کہی گئی کہ بیٹھ کے پانی کیوں پینا چاہیے, اس طرح کی بہت ساری چیزیں جو آج جب سائنس ریسرچ کرتی ہے تو اس کو پروف کرتی ہے. میں آپ سے یہ جاننا چاہوں گی کہ یہ جو سارا تعلیمی نظام کا سلسلہ ہے یا یہ جو ایک کوشش ہے ٹریننگ کی, آج کے معاشرے میں اس کی کتنی ضرورت ہے؟ جی بالکل, آپ کا بہت اچھا سوال ہے. میں یہ سمجھتا ہوں کہ اس طرح کی ٹریننگز کی آج کل کے نوجوانوں کو بہت اشد ضرورت ہے, کیونکہ جب ایک پیج کے اوپر مدارس کے طلباء کو اور جامعات کے طلباء کو جمع کیا جائے تو میں سمجھتا ہوں کہ معاشرے پر ایک بہت گہرا اثر ہوگا. اور جب مدارس اور طلباء کے اسٹوڈنٹس ایک ساتھ مل کر کام کریں گے تو بہت اپنی سوسائٹی میں بہت اچھا کردار ادا کر سکتے ہیں. ایک تبدیلی, ایک روشن تبدیلی جو ہے لا سکتے ہیں, اور یہ آنے والی جنریشن کو بڑا فائدہ پہنچے گا. آپ سے جاننا چاہوں گی کہ مدرسہ اور جامعات کو ایک پیج پر جمع کرنے کا معاشرے کی ترقی اور فلاح میں کس قدر جو ہے یہ مثبت ثابت ہو سکتی ہے, جس طرح ابھی یہ بھی اپریشیٹ کرے تھے اس سے. دیکھیے, یہ سب سے ضروری بات میں سمجھتا ہوں جو 3 دن کی ٹریننگ کا 3 دن ٹریننگ سیشن کا جو مخص آپ نے پوچھا, یہ منبع پوچھ لیا, یہ وہ سوال ہے
क्योंकि जब आप यूनिवर्सिटी के तालिब इल्म और मदारिस के तालिब इल्मों को साथ बिठाकर काम करेंगे तो वो एक दूसरे को जानेंगे, फिर जो हमारा एक स्टीरियोटाइप है वो ब्रेक होगा। फिर देखिए हम लोग जो डिफरेंट ग्रुप्स में, एथनिक ग्रुप्स में या सेक्टोरियल ग्रुप में जो हम बटे हुए हैं वो हम एक पेज पर आएंगे। देखिए पाकिस्तान की बेहतरी के लिए हम सबको एक पेज पर आना होगा, उम्मत को एक पेज पर आना होगा, जब भी हम उम्मत की भी बेहतरी का काम कर सकते हैं, पाकिस्तान को भी बेहतर कर सकते हैं। तो इसमें बहुत मस्बत किरदार अदा करेंगे अगर हम दोनों ग्रुप्स को एक साथ बिठा लें और उसमें हेल्प आउट होगी। देखिए शायद यूनिवर्सिटी के स्टूडेंट का माइंडसेट या फोकस्ड जो है वो एक तरफ हो, लेकिन जब उसको जो है वो एक मदारिस का बच्चा सब्स्टिट्यूट करेगा तो वो विजन उनका ब्रॉटन अप हो जाएगा। शायद मदारिस के बच्चों का जो है वो इल्म दीनी इल्म जैसे लोग जानते हैं, और हकीकत भी यही है कि उनका दीन का इल्म ज़्यादा है, दीनी इल्म ज़्यादा है। इसी तरह से जो यूनिवर्सिटी के स्टूडेंट हैं उनका जो है वो फैशन में या उनका जो है वो दुनियावी इल्म ज़्यादा होता है। तो जब ये दोनों एक दूसरे सब्स्टिट्यूट करेंगे तो मैं समझता हूँ बेटर तौर पे जो है वो सोसाइटी को डिलीवर कर सकेंगे, जिसकी बहुत ज़रूरत है। अच्छा, तालीम अगर आपको अब वो मदरसे से आपको मिले या किसी एक फैंसी बिल्डिंग में आप जाएं और बहुत महंगी फ़ीस अदा करें वहाँ से मिले, अगर वो तालीम आपको शऊर नहीं दे रही और एक इंसान की इज़्ज़त और कदर करना नहीं सिखा रही, तो ये डिग्रियां जो हैं ये वो आपके जो जमा की हुई फ़ीस की रसीदों से ज़्यादा कुछ नहीं है। इंसानियत का एहतराम करना और लोगों को इज़्ज़त देना और दूसरों के लिए बेहतर सोचना, आई थिंक ये शऊर है जो हर तालीमी निज़ाम के ज़रिए इंसान को मिलना चाहिए, और यही ख्वाहिश हम सबकी यहाँ बैठे हुए है भी। अच्छा, क्योंकि हमारा यंग स्टूडेंट हमारे साथ मौजूद है तो मैं आपसे पूछूंगी कि आपके ख़्याल में नौजवानों का माशरे में तामीरी किरदार क्या है और इसकी मुमकिन और क्या क्या कंडीशंस हो सकती हैं, हम किस तरह इस पे काम कर सकते हैं? जी माशाल्लाह, काफ़ी अच्छा सवाल है कि नौजवानों का माशरे में तामीरी किरदार क्या है। तो इसके लिए हमें कुरान की तरफ देखना पड़ेगा कि कुरान में आया कि अल इल्म नूर, यानी इल्म रोशनी है, और जब इल्म रोशनी है तो हमारा फ़र्ज़ बनता है कि हम अपने मुल्क को, अपने इलाके को, अपने शहर को इस रोशनी से मुनव्वर करें। और आगे दूसरी जगह कुरान में आते हैं वतावनु अलल बिर्रि वत्तक़वा, के नेकी और तक़वे के यानी अच्छाई के कामों में एक दूसरे की मुआवनत करो, चाहे वो आप खुद करें या कोई सोशल वर्क या कोई अच्छा काम कर रहे हैं तो आप उसके साथ अपना हिस्सा मिलाएं, ख्वाह वो अमली हिस्सा हो, ख्वाह वो माली हिस्सा हो। और फिर जब इस आयत का दूसरा हिस्सा है कि वला तावनु बिल इस्मि वल उद्वान, के बुराई और सरकशी के कामों में आप को रोकें। तो जब हम देखते हैं तो हम जो पॉसिबल है कि हम जो बुराई हो रही है हम जितना उसे रोक सकते हैं तो उतना रोकें, और जितना ज़्यादा हम अच्छाई और अपने मुल्क के लिए फ़लाही काम या सोशल वर्क कर सकते हैं उसे उतना ज़्यादा बढ़ाया जाए, ताकि हमारा मुल्क एक काफ़ी अच्छा मुल्क बन सके और तरक्की कर सके और हम पॉजिटिविटी की तरफ जा सकें। और आप सोचें इंशाल्लाह ये आने वाला हमारा मुस्तकबिल है, इंशाल्लाह जब ये मेंबर्स से खड़े होकर बात करेंगे और ये यूनिवर्सिटी में लेक्चर देगा, और जब दोनों की सोच एक होगी, दोनों का मैसेज एक होगा कि हमने एक अच्छा बेहतर पाकिस्तान बनाना है, हमने मुसलमान को एक रोशन ख्याल एक इंसान बनाना है, तो आप सोचें कि मैं तो इमेजिन करके ही खुश हो रही हूँ, क्योंकि बहुत सारे लोग हैं जो मेंबर की आवाज़ सुनते हैं, बहुत सारे लोग हैं जो शायद ये पैंट शर्ट पहनने वाले इसकी बात करें, मैं बड़ी सतही सी बात कर रही हूँ क्योंकि हमारे माशरे में इसी तरह के लोग आपको देखने और सुनने को मिल रहे होते हैं। तो आई एम होप फॉर द बेस्ट कि चीज़ें इसी तरह से हों। अच्छा, नौजवान जो हैं ख्वाह मदरसे का हो या जामियात का, आपस में जब वो मिलकर माशरे की तामीर के लिए काम करेंगे, तो जिस तरह मैं भी एक एग्जाम्पल भी आपको दे रही थी, तो आई थिंक इससे बहुत ज़्यादा पॉजिटिविटी आने वाली जनरेशन को फील होगी। बिल्कुल, जिस तरह आपने सवाल किया है कि जिस आने वाली नस्ल के लिए ये बहुत अच्छा इक़दाम है कि हम अभी से अगर इस चीज़ पे वर्कआउट शुरू कर देंगे, जो हमारे माशरे में तासुरात पाए जाते हैं कि दो किस्म के नौजवान हैं या मुख्तलिफ़ फ़िरक़ों के नौजवान हैं, है तो पाकिस्तान का नौजवान, अगर वो मिलकर पाकिस्तान की तरक्की के लिए काम करेगा तो इससे पाकिस्तान ऊपर होगा। अगर हम सिर्फ फ़िरक़ावारियत की तरफ जाएं, सिर्फ तालीमी निज़ाम की वजह से नौजवानों को बांट दें, तो इस तरह पाकिस्तान तरक्की नहीं कर सकता। लेकिन जो IRISS का मिशन है वो ये है कि तमाम नौजवानों को, तमाम यूथ को एक प्लेटफॉर्म पे लाना, एक पेज पे लाना, उन्हें इकट्ठा करना और फिर अपने मुल्क की फलाह बहबूद के लिए काम करना, अपने मुल्क से
पहले तो मुआशरे से शुरू किया जाए, अपने गली मोहल्ले से शुरू किया जाए, जितना छोटे से छोटा हो सकता है आप उस जगह से शुरू करें, उसके बाद फिर आप जब मुल्की सतह पे इसको लेके तो खुद जाएंगे मल्टीप्लाई हो जाएगा बिल्कुल, exactly. इंशाल्लाह। अच्छा, अभी आपने फलाही कामों का जिक्र किया जिसकी बड़ी ज़रूरत होती है और हमारे यहाँ बहुत सारे लोग काम भी कर रहे हैं, तो मैं आपसे जानना चाहूँगी कि एज ए स्टूडेंट, एक तो आई नो कि फाइनेंशियली मसाइल दरपेश आते हैं, वक्त की कमी होती है, लेकिन बेसिकली क्या मसाइल हैं जो आप लोग फेस कर रहे होते हैं फलाही काम करने के लिए, आज का हमारा नौजवान? जी, जिस तरह आपने बताया कि क्या मसाइल दरपेश आते हैं, तो इसके ऊपर मैं ये कहना चाहूँगी काफ़ी नौजवान हमारे मदारिस के भी इस तरह के होते हैं जिनके अंदर एक टैलेंट होता है, तो वो कुछ करने की सलाहियत रखते हैं। इस तरह मदारिस के भी कुछ होते हैं, यूनिवर्सिटी के भी कुछ तालिब इल्म होते हैं जिनके अंदर एक टैलेंट तो होता है, लेकिन एक गुर्बत और बेरोज़गारी की वजह से वो कुछ आगे कर नहीं पाते। तो यही मसाइल हैं जो हमारे माशरे में जो दरपेश आते हैं, जिसकी वजह से नौजवान आगे नहीं बढ़ पाते। ओके, आपको लगता है कि ये जो एक फाइनेंशियल क्राइसिस है ये सबसे बड़ा मेन इशू है, राइट? अच्छा, उन्होंने क्योंकि हर किसी का अपना एक सोशल बैकग्राउंड होता है, फिर आप किस इंस्टीट्यूट में काम कर रहे होते हैं, एंड बहुत अच्छी बात है इंशाल्लाह, आज ये पढ़ रहे हैं, कल को सेल्फ मेड बनेंगे, अपनी लाइफ को बेहतर करेंगे। बट मैं आपसे पूछूं यही चीज़ कि जब आप फलाही काम करने के लिए निकलते हो तो आपको अपनी इमीडिएट फैमिली से भी आगे जाकर चीज़ों को सोचना पड़ता है, तो क्या मसाइल हैं जो आप जिनको और वाज़े करोगे जो फलाही काम करने में आज के नौजवान को दरपेश हैं? देखिए, अगर आज के नौजवान की बात करूं तो आज का नौजवान पाकिस्तान के लिए कुछ करना चाहता है, अपनी सोसाइटी को डिलीवर करना चाहते हैं, लेकिन जब वो अमली मैदान में उतरता है तो बहुत सारे मसाइल के साथ, जैसे कि इन्होंने फाइनेंशियल इशू बताया, तो उसके साथ साथ आपको जो है वो वहाँ की जो सोसाइटी होती है उससे जो है वो रेजिस्टेंस होती है। वहाँ पर जो शेयर होल्डर हैं वो ये नहीं चाहते कि अगर एक जगह पर एक शेयर होल्डर है और वहाँ पर एक बाहर का आदमी आके काम करेगा तो उस वहाँ के शेयर होल्डर की पॉपुलैरिटी कम हो जाएगी, यानी कि उसकी जो लोगों के अंदर उसके एक नाम है वो ख़त्म हो जाएगा, तो वो आपको रेजिस्ट करते हैं। वहाँ के जो शेयर होल्डर होते हैं जिसको आप गवर्नमेंट लेवल पे भी देख सकते हैं और प्राइवेट लेवल वहाँ पर जो NGOs होती हैं, आप उसके अंदर उसका जो सल्यूशन है, इन दोनों अगर बातों का जो शाहिद ने करी है, जो मैंने बताई, उसका दोनों का सल्यूशन ये है कि जब भी आप किसी सोसाइटी के अंदर, किसी कम्युनिटी के अंदर इंगेज करना चाहते हैं, वहाँ उस सोसाइटी के लिए बेहतरी का काम करना चाहते हैं, तो वहाँ के शेयर होल्डर को आप पहले तो ऑन बोर्ड करें, उनकी हेल्प आउट करें, क्योंकि वो आपको बहुत ऐसा अंदाज से मसले का हल निकाल लेगा। सेकेंडली, अगर हम फाइनेंस की बात कर लें तो पाकिस्तान की तमाम ही कंपनीज के अंदर एक बजट होता है जिसे हम कहते हैं CSR बजट। एग्जैक्टली। और जब आप सोसाइटी और यूथ एम्पावरमेंट के लिए काम करते हैं तो उसका एक लॉइन शेयर जो है वो CSR के बजट के अंदर होता है। तो आपको कंपनी सपोर्ट करेंगी, आप कंपनी से सपोर्ट ले सकते हैं, शेयर होल्डर से सपोर्ट ले सकते हैं। शेयर होल्डर आपको जो है वो मैन पावर और जो है वो आपको अपनी सपोर्ट देगा और फाइनेंशियल सपोर्ट आपको कंपनीज देंगी CSR बजट में से। एग्जैक्टली। अभी जिस तरह के हम मसाइल को दरपेश कर रहे हैं, मैं आपसे जानूंगी, इन्होंने एक हल बताया कि इस तरह से अगर बड़ी सिंपल कैलकुलेशन है, आप कैलकुलेशन करें, स्ट्रैटेजी डेवलप करें एंड अपना काम करें। आपको क्या लगता है क्या हल हो सकता है कि आसानी से जो हमारा नौजवान है वो फलाही काम कर सके, ये ना सोचे कि मैं ये करूँगा इतनी मुश्किलें आएंगी, तो फिर ये सोच के ही हम बैक आउट कर जाते हैं? तो सबसे पहले तो नौजवान को अल्लाह से मदद मांगनी चाहिए और फिर उसके बाद वो काम स्टार्ट करे। और सिर्फ यही नहीं, उसके अपने जो इर्द गिर्द उसके दोस्त हैं, उसके रिश्तेदार हैं, उसके घर वाले, उनके सामने बैठ के उनसे मशवरा करे और उनसे एक सपोर्ट मांगे, क्योंकि जब घर वालों की और दोस्तों की सपोर्ट होगी तो इंशाल्लाह जो नौजवान का मिशन है वो उसमें ज़रूर कामयाब होगा और उसे आगे लेके जाएगा और मुल्क की फलाह के लिए कोई काम कर सकेगा। डेफिनेटली। अच्छा, मैं आप सबसे मैसेज भी लेना चाहूँगी इस हवाले से, लेकिन एक दो चीज़ें जो मुझे लगता है कि इस वक्त हमारी सोसाइटी फेस कर रही है और उसे डिस्कस करना इस स्क्रीन के ज़रिए मुझे लगता है मेरी रिस्पॉन्सिबिलिटी है। अगर हम पोलियो जैसे मर्ज़ की बात करें, ये एक ऐसा वायरस है जो दुनिया में ख़त्म हो चुका है। आई गेस अफ़गानिस्तान है और अब पाकिस्तान है जिसमें रह गए हैं। और जब आप दूसरे मुल्क में जाते हैं, आई रिमेंबर मैंने जब ट्रैवल किया था तो वो आपको एक जगह पर बंद कर देते हैं, जब तक आपको पोलियो ड्रॉप्स ना पिलाए जाएँ आपको वो नहीं, इमिग्रेशन नहीं देते। एंड यू फील रियली बैड कि आपको इस तरह से जो है वो क्यों आप डिसरिस्पेक्ट फील करते हो। मैं ये चाहती हूँ जब आज हमारा यूनिवर्सिटी का स्टूडेंट और हमारा मदरसे का स्टूडेंट यहाँ मौजूद है,
بہت سارے اسلامی ممالک ہیں جہاں سے پولیو ختم ہو گیا، کیونکہ انہوں نے ایک پیج پر آ کر یہ میسج دیا کہ اگر میرا بچہ پولیو کا شکار ہو گیا تو میں سفر کروں گا، کسی کی بات نہ سنو۔ اس پہ آپ لوگوں کو مل کر کام کرنا چاہیے، یہ آواز ممبر سے بھی اٹھنی چاہیے، یہ آواز تعلیمی اداروں سے بھی اٹھنی چاہیے، اور اگر ہمارے یوتھ مل کر یہ کام کرے گی تو مجھے لگتا ہے کہ آنے والے چند سالوں میں ہم اس پولیو کو اس ملک سے ختم کر سکیں گے۔ تو آپ لوگ پرومس کرتے ہیں ممبر سے بھی یہ آواز جائے گی اور انشاءاللہ انسٹیٹیوٹ سے بھی یہ آواز جائے گی۔ اسی طرح سے کووڈ-19 پوری دنیا اس سے سفر کر رہی ہے، معاشی صورتحال خراب ہو چکی ہے، اور میں کچھ آوازیں ایسی سنتی ہوں، آپ لوگوں نے بھی سنی ہوں گی، یہ تو یہودی سازش ہے، کرونا کچھ نہیں ہے، کرونا بھی ہے اور اس کا رونا بھی ہے، یہ ایگزسٹ کرتا ہے۔ اگین یہ ٹیبوز ہیں، کرونا ہے، جی بالکل، لوگ مرے اس سے، جی ہمیں اس چیز کو ماننا چاہیے، جی مت مانے، احتیاط تو کر سکتے ہیں نا، ہم احتیاط تو کر سکتے ہیں، بیکاز آپ لوگ اس وقت معاشرے میں، سوسائٹی میں میسنجر بن کر جا رہے ہو، تو میں ضرور چاہوں گی کہ یہ چند پوائنٹس ہیں جن پر آپ لوگ جو ہے وہ بات کرو، کیونکہ اس طرح کی الگ الگ آوازیں جو ہیں وہ جگہ جگہ سے اٹھتی ہیں جو نہیں ہونی چاہیے۔ یہ میرے دل کی بات تھی جو میں آپ لوگوں تک پہنچانا چاہتی تھی۔ اب میں آپ سب سے چاہوں گی کہ ون بائی ون آپ لوگ کیا میسج دینا چاہیں گے کہ جو آپ لوگ کام کر رہے ہو اس سے انشاءاللہ آنے والے وقتوں میں کیا فائدہ ہو سکتا ہے؟ دیکھیے میں تو تمامی یوتھ کو جو مجھے سن رہا ہے، جو اس آپ کے شو کے توسط سے کہنا چاہوں گا تمامی نوجوانوں کو کہ آئیے پاکستان کے سسٹم کا حصہ بنیے۔ اگر آپ پاکستان کی بہتری کے لیے کچھ کرنا چاہتے ہیں تو پاکستان کا سسٹم کا حصہ بن کے ہی آپ پاکستان کی بہتری کے لیے کچھ کام کر سکتے ہیں۔ اور آخر میں یہ شعر کہ وہ الگ بات کے خاموش کھڑے رہتے ہیں، لیکن جو لوگ بڑے ہوتے ہیں وہ بڑے رہتے ہیں، کیونکہ ہمارا شجرہ ملتا ہے ایسے درویشوں سے جن کے قدموں میں کئی تاج پڑے رہتے ہیں۔ واہ کیا بات ہے، زبردست۔ اوکے، سو آپ کیا کہنا چاہیں گے، واٹس یور میسج؟ تو میں یوتھ کو، جو نوجوان ہمیں دیکھ رہے ہیں اس وقت، تو میں انہیں یہ میسیج دینا چاہوں گا کہ وہ سب سے پہلے تو یہ کہ وہ تعلیم کی طرف اپنا رجحان کریں اور سوشل ورک کو زیادہ سے زیادہ ٹائم دیں، اور جیسے کہ علامہ اقبال کا شعر ہے کہ سبق پڑھ پھر تو صداقت کا، شجاعت کا، عدالت کا، لیا جائے گا کام تجھ سے دنیا کی امامت کا۔ تو جب آپ ایک طرح سے علم حاصل کریں گے تو اللہ تعالیٰ آپ سے کام لے گا اور آپ کو اچھے عہدے پہ فائز کرے گا، اور اللہ تعالیٰ آپ سے اس معاشرے کو فلاح کی طرف لے کے جائے گا۔ ڈیفینیٹلی، بہت اچھا شارٹ اینڈ بہت اچھا میسج۔ آپ کیا کہنا چاہو گے میں یہ بشارت؟ کہنا چاہوں گا کہ نوجوانوں کو اپنے معاشرے میں بہتری کے لیے ضرور کام کرنا چاہیے، نہ کہ وہ صرف ایجوکیشنل انسٹیٹیوٹ سے ایجوکیشن حاصل کریں اور اپنی ڈگری لے کے کسی پوسٹ پہ لگ جائیں۔ دس از ناٹ دا وے، کیونکہ جب تک آپ معاشرے میں کچھ انپٹ نہیں دیں گے تو آپ کو یاد نہیں رکھا جائے گا۔ ہمارے جو لیڈرز جنہیں آج یاد رکھا جاتا ہے انہوں نے معاشرے میں کچھ کام کیا، جس طرح علامہ اقبال ہو گئے، قائد اعظم محمد علی جناح رحمۃ اللہ علیہ ہو گئے، انہوں نے معاشرے کے لیے کام کیا ہے، اور یہ اللہ پاک بھی فرماتے ہیں کہ تم جب تک زمین والوں پہ رحم نہیں کرو گے آسمان والا تم پہ رحم نہیں کرے گا۔ ہم جب تک اپنے آس پڑوس، اپنے معاشرے کے لیے، اپنے زمین والوں کے لیے، اللہ کے جو زمین والے ان کے لیے رحم کے لیے نہیں سوچیں گے، ان کے لیے اچھا نہیں سوچیں گے، تو ہم پہ بھی رحم نہیں ہو سکتا۔ ہم چاہے BMW میں کیوں نہ گھوم لیں لیکن ہم دلی طور پہ پریشان ہی رہیں گے۔ تو تمام نوجوانوں کو چاہیے کہ وہ معاشرے میں اپنا کردار ادا کریں اور لوگوں کی فلاح و بہبود کے لیے کام کریں۔ بالکل، ہم مٹی سے بنے ہیں اور مٹی میں ہی مل جائیں گے، بس کوشش یہ کریں کہ آسانیاں بانٹیں، کیونکہ جو ہم کریں گے وہی پھر ہمارے ساتھ بھی ہوگا، اس لیے اس کو ضرور خیال رکھنا ہے۔ شاید آپ کیا کہنا چاہو گے؟ جی بالکل، میں جی اٹھا پاکستان سے اپنے نوجوانوں کو یہ میسیج دینا چاہوں گا کہ جس طرح IRSS کی پوری ٹیم نے ہمیں 3 روزہ ورکشاپ میں تربیت کی کہ مدارس اور جامعات کے طلباء جو ہیں وہ ایک ساتھ جمع ہو کے کام کریں، تو میں یہ چاہتا ہوں کہ جو مدارس کے طلباء ہیں میں ان کو یہ میسیج دینا چاہوں گا کہ وہ بھی جامعات کی تعلیم حاصل کریں، اور جو جامعات کے طلباء ہیں میں ان کو بھی یہ میسیج دینا چاہوں گی کہ ان کو بھی چاہیے کہ مدارس کی تعلیم حاصل کریں۔ جب ہم دونوں مل کر دونوں تعلیم ہمارے پاس ہوگی تو ہم بہت اچھا ہے مل کر کام کر سکتے ہیں۔ بالکل، اور اس سے جب وہ ایک جو ڈیبیٹ سیشن ہوتا ہے نا جس میں ہم ٹیکنالوجی پہ بھی بات کر سکیں، جس میں ہم اپنے دین کا حوالہ بھی دے سکیں، جب یہ دونوں چیزیں ملتی ہیں تو ایک سو کالڈ جو پرفیکٹ کہا جاتا ہے وہ کمبینیشن آپ کو ملتا ہے۔ اینڈ یہاں پر ایک بڑی امپورٹنٹ چیز جو مجھے لگتا ہے کہ ڈسکس کرنی چاہیے کہ جب ہم پاکستان کی ترقی کی، خوشحالی کی، پاکستان کے آگے بڑھنے کی بات کرتے ہیں، جہاں پر ہمارے
बॉयज़ इसमें किरदार अदा कर रहे हैं, वहाँ पर हमारी गर्ल्स भी कहीं पीछे नहीं हैं। आज वो जहाज़ भी उड़ा रही हैं, वो फाइटर पायलट भी हैं। पाकिस्तान की तामीर में जब पाकिस्तान की मूवमेंट चल रही थी उस वक्त भी ख़वातीन का बड़ा अहम किरदार रहा। हम दीनी हवाले से देखें तो बीबी खदीजा से लेकर बीबी मरियम से लेकर बीबी आयशा, हर हवाले में आपको औरतों का किरदार ज़रूर मिलता है। और आज की लड़की, आज की औरत भी पाकिस्तान की तरक्की के लिए डेफ़िनेटली जो भी हमारी सोसाइटी के नॉर्म्स हैं या जो भी हमारा कल्चर है, जो भी हमारी लिमिट्स हैं, जो भी कुछ हमें समझाया सिखाया जाता है, उसको अपने साथ रखते हुए पाकिस्तान की तरक्की में एक औरत और एक लड़की भी शामिल है। एक रिक्वेस्ट मैं आप लोगों से और करना चाहूँगी कि हम जब हॉस्पिटल्स जाते हैं अपने घर की औरतों को लेके, तो हम ये ख्वाहिश करते हैं कि लेडी डॉक्टर हो जो उसे ट्रीट करे। लेकिन जब एक लेडी डॉक्टर आपके घर में बीवी बन के आती है तो आप उसको कहते हो कि तुम जॉब नहीं कर सकती। तो फिर इन दोनों बातों में बड़ा तज़ाद मुझे लगता है। इसलिए थोड़े से रोशन ख़याल हों ताकि आपके कॉल का और आपके अमल का जो तज़ाद है वो ख़त्म हो सके। आई होप सो आपने आज के शो को पसंद किया होगा। आप सब मेहमानों का बहुत बहुत शुक्रिया। इसके साथ साथ इस्लामिक रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस को मैं बहुत अप्रिशिएट करूंगी, उस इदारे को, और ख़ास तौर पर उन लोगों को जिन्होंने सोचा कि इस तरह का प्लेटफॉर्म हमारे नौजवानों को मिलना चाहिए। इंशाल्लाह इसी तरह के कुछ और प्रोग्राम्स लेकर आपके सामने आते रहेंगे। अपना फ़ीडबैक ज़रूर शेयर कीजिएगा और जाते जाते एक आवाज़ एक नारा, पाकिस्तान जिंदाबाद। अल्लाह हाफ़िज़।